बाबा जमी आकाश छिन्नी पड़ो हे जगन्नाथ एमती घन प्रलय कर जमी सृष्टि ध्वंस हो जाऊ कलिजुगटा शेष हो जाऊ आ सत्य जुगटा आरंभ हो हे सत्य जुग तमें शीघ्र आस सत्य जुग तमें शीघ्र आस क्या मने मने आस आस डाकुच कहल सत्य जुग डाकुची सत्य जुग आसो आम भली कांगाल मानकर पेट कथा बुझीब हौ हौ से कथा परे आग चाउल बैग कर देलो घंटे हेलानी पानी ताती फुटिलानी दियो कोन खाली बैग टेक आसिलो चाउल नै आसिलोनी की दरबार बाबू को गेट खोलिलानी केते चाउल अच्छी रोषे करिया कथा कहूच जति चाउल अच्छी रोषे कले 2 जन को पेट को नियट हम 5 जन हमें खाइबा केमिति मु कर तो चोरी करिया कथा कहली मु कर तो चोरी करिया कथा कहली 5 प्राणी कुटुंब पोषिया पई मो देहरा बळ नाही बाबू घर टंका बड़ी बड़ी जाउछि मूल कथा छाड़ सुध भी सुझी होनी बाबू घरे 12 घंटा हाड़ भंगा मेहनत खटुची बाबू घर टंका कर्ज सुझुची ना तुमको 2 बेला 2 मुठा खाइया दे पारुची मत तो लगुची एथर शीत को चादर कथा छाड़ छिंडा अखा खंडे मत घोड़ी होगा को मिलिबनी तबे काहे केमिति व्यस्त होज कहलो देखिबो मो दीपुडा पाठ पढ़ी डाकतर चाकरी कले हमर सब दुख चली जीवो से कथा छाड़ आगो जा रोसे सारी दे दीपू आ सुमी को खाइया दे दे हमें बरम पेज भी सोई पड़िया सकाळे कम भात थिला बोली वो कासीटा खाइलानी कहले बो मते जमारू भोक नाही ओ दीपू आ सुमी को खाइबा को दे दे आउ तू राती रे भात रोसे कले वो खाइबी वो कासी जदी न खाए संद को कहि दे भले बासी तोरण भी सोई पड़ू मो भागवत मो भाई खाइबो संद को आज भात दिया जीवनी भोक उपास सुखी सुखी मरिबो बापा पर घरे बासन बाजे मो पुआ को मो खाइबा को देबी हेले खाई कि से अंध पोड़ा भाई तुम छाती फाटी जाउचे एई तबे मां हेतिले बुझी पारि थांतो कोटे पुआ पई मां छाती रे बिदे फाटी पड़े काहे की 10 वर्ष 10 दिन गर्भ जंत्र सही मो पुआ को जन्म देछि ए छाती रे अमृत देई मो बड़ करिछि सुनो जदि मो अंध पुआ तम परे बंचा होछि ताले मो पुआ को नै गां छाड़ी चली जीवी चली कि गां छाड़ी देखो बापा जो अंध पुआ को तुम घृणा करूछो से अंध पुआ ने श्रावण कुमार हे तुमको चारि धाम बुलाइबो तो भाई को एते जर भोक जे भोक संभाली न पारे पानी गुड़ा को ढक्कर ढक्कर पी जाउची मो पुरे ढोल बिकला आउ सही परिबिनी मु ए सुबी बो खेच कहि कहली मा पानी हंडा चुली पर बसि देबो सळ गने भात हले मो पुआ सागे सागे जाउ हांडी बारे देबी हांडी बारे देबी ते मुळुर जीव तुम मां छो दिटा से अंधर पेट देखा जाउची ए बुढ़ार पिठी देखा जाउनी बस्ता बही बही पिठी बिंडी हे गलानी अंटा कोनी जे अंटा सळकी चाली पारुनी से कथा मने पडुनी जा जा साउंड को कहि दे काली सकाळू स्टेशन जाई बिकमा को केते अंध जाई बिकमा को चंदला ओ भाई कोनी हाथ बता भिक्का मागे पानी बोली अंध को पानी टोपा दिया जीवनी बाबा ए अरे तुम्ही बाप ना गने कसाई निज रक्तर पिला मोहर आहार को छड़े न छ कमिति खाओ कहीं मो पुआ को खाइबा को दरकार नहीं मो खाइबा मो पुआ खाइबो मो खाइबा से मते भोक नाही लो बो बोलो कसी मते भोक नाही लो बो पानी गुड़ाक पी देला परे मो पेट अपुरी जाइछि मते जेमिति के लागुछि
ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଟଙ୍କ ତୋରାଣୀକୁ ମୁଁ ପେଟେ ପିଇ ଦେଇଛି। ହଁ ପାଣି ଟୋପେ ପିଇଦେଲେ ତତେ ଯେବେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଟଙ୍କ ତୋରାଣି ପିଇଲା ଭଳି ଲାଗୁଛି। ଆଉ ବାସି ପଖାଳ ମୁଠେ ଖାଇଦେଲେ ତତେ ଯେମିତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଭଳି ଲାଗୁଛି ନା। ହଁ ମା ହଁ। କେତେ ଦିନ ଆଉ ଏମିତି ପେଟରେ ଭୋକ ପେଟରେ ମାରିବୁରେ କାଶି। ଆରେ ଦିନ କେଇଟା ମୋର ତ ଗୋଡ଼ ହାତ ରହିଯିବ ଚାଲିବାକୁ ତୋର ବଳ ପାଇବନି। ଚାଲ କାଶି ମୁଁ ତ ହାତରେ ଥାଳି ଧରେଇ ଦେବି। ବୋଉ? ବାର ଦ୍ୱାର ବୁଲି ଭିକ ମାଗିବୁ। ବାର ଲୋକ ପିଣ୍ଡା ବସି ଭିକାରୀ ଭୋଜନ କରିବୁ। ଚାଲ କାଶି ଚାଲ। ଚଣ୍ଡାଳରେ ଭିକ ମାଗି ଖାଇଥିଲେ ହେଲେ ଭିକ ମାଗିବାଟା ଗୋଟେ ହୀନ କାମ ବାପା। ଭିନ୍ନ କାମ ହେ ରାତି ପାଇଲେ ଶହ ଶହ ଭିକାରୀ ଯାଇ ଷ୍ଟେସନରେ ଭିକ ମାଗୁଛନ୍ତି କହିଲା କ'ଣ ହିନ୍ଦୁ କାମ? ବାପା ଠାକୁର ମୋତେ ଚାରି ବାହୁ ଦେଇଛନ୍ତି, ସିଂହ ଭଳି ବଳ ଦେଇଛନ୍ତି। ମୁଁ ତମ ସାଙ୍ଗରେ ସାହୁକାର ଘରକୁ ଯିବି, ମୋ କାନ୍ଧରେ ବସ୍ତା ବହି ତମ ସବୁ କରଜ ଶୁଝିଦେବି ବାପା, ସବୁ କରଜ ଶୁଝିଦେବି। ଟଙ୍କାଟିଏ କେହି ମଜୁରୀ ଦେବେନି ବା, ବରଂ ଭିକ ମାଗ କିଛି ପଇସା ମିଳିଯିବ। ଦେବ କି? କାଲି ସକାଳୁ ସକାଳକୁ ଭିକ ମାଗିବାକୁ ପଠେଇବୁ। ବାବା ହଁ ବର୍ଷା ଛାଡ଼ିଗଲାଣି, ଯାଉଛି ଚାଉଳ ଆଣିଲେ ରୋଷେଇ ହବ ହେଲା। ବାବା ଭୋକ ଉପାସରେ ମରିଯିବି ପଛେ ଭିକ ମାଗି ପାରିବିନି। ଅକର୍ମାକୁ ମୁଁ ପୋଷି ପାରିବିନି। ଆଜି ତୁ ମୋ ଘରୁ ଯିବୁ। ବାପା ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ବାପା। ତତେ ଆଜି ମୋ ଘରୁ ଯିବାକୁ ହବ। ବାବା ବାପା ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ବାପା। ମୁଁ ମେହନତ କରି ବାପା, ମେହନତ ଆରେ କରି। କୋଉଠି ମେହନତ କରିବୁ, କେମିତି ପରିଶ୍ରମ କରି ପେଟ ପୋଷିବୁ ମୁଁ ଦେଖିବି। ବାହାର ବାହାର ଆରେ କଣ ହଉଛି? ବାବା ଭାଇ को ଘରୁ ବାହାର କରିଦେଲେ ସେ ଯିବ କୁଆଡେ? ରହିବ କୋଉଠି? ଖାଇବ କଣ? କାହିଁ ଜଗନ୍ନାଥ ପୁରା ତାକୁ ଚାରି ବାହା ଦେଇଛନ୍ତି। ବାପା? ପରିଶ୍ରମ କରିବ, ମେହନତ କରି ପେଟ ବସିବ। ଏ ଅନ୍ଧ କାହିଁକି ଆଇଲୁ? ବାହାର ବାହାର ବାହାର। ବାବା ଏ କଣ ହଉଛି? ମଣିଷ ପୁଣି ହରେଇ ଦେଇଛ ନା କଣ? ହଁ ମୁଁ ମଣିଷ ପଣିଆ ହରାଇ ଦେଇଛି, ହରାଇ ଦେଇଛି ମୁଁ ମଣିଷ ପଣିଆ। ମୋ ବାପା ପଣିଆକୁ ଧିକ୍କାର କରୁଛି। ଏ ଅଭାବ ସଂସାର ରଥକୁ ଟାଣିବା ଆଗରୁ ମୁଁ ହାର ମାନିଗଲି। ଦେବକୀ ହାର ମାନିଗଲି। ଦେବକୀ ତମ ଅନ୍ଧ ପୁଅକୁ କହିଦିଅ, ସିଏ ଯଦି ଏ ଘରେ ରହେ ତାହେଲେ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି, ଆଉ ତା ନହେଲେ ବିଷ ଖାଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି। ନାଇଁ ବାପା। ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି। ବାପା ବାପା ମୋ କଥା ଶୁଣିବି? ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତୁ ଏ ଘରେ ଯିବୁନି? ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିବି। ଯା ବାପା କହରେ କାଶି ତୁ ଭିକ ମାଗିବାକୁ ଯିବୁ ନା ଏ ଗାଁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯିବୁ? ନାଇଁ ଭାଇ ତୁ ଭିକ ମାଗିବାକୁ ଯିବୁନି, ବରଂ ତୁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା। ଆଲେ ସୁମି, ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ପଣିଆରେ ଶକ୍ତ ଆଘାତ ଲାଗିବ। କାଶି ଦୀପୁ ତୋ ପାଖରେ ମୁଁ ଛୋଟ ହେଇଯିବି ଲୋ ଭଉଣୀ। ତାହେଲେ କଣ କରିବୁ ତୁ? ଭିକ ମାଗିବି। ନାଇଁ ଭାଇ ତୁ ସେ କାମ କରିବୁନି, କରିବୁନି ତୁ। କଣ ଆଉ କରିବି ଲୋ ଭଉଣୀ? ବାପା ପରା ରାଗିକି ମାରୁଛନ୍ତି, ଏ ଅନ୍ଧଟା କିଛି କରିପାରୁନି ବୋଲି ଆଜିଠୁ ଏ ଘରର ବୋଝକୁ ମୁଁ ମୋ କାନ୍ଧରେ କାନ୍ଧେଇବି। ସାହୁକାର ଘରକୁ ଯିବି, ଆଉ ବାର ଦ୍ୱାର ବୁଲି ବୁଲି କହିବି, ହେ ଭାଇମାନେ ଏ ଅନ୍ଧକୁ ମୁଠେ ଭିକ ଦିଅ। ସକାଳ ସକାଳ ବ୍ୟାଗ ବାড়ি ଧରି ତୁ ଷ୍ଟେସନକୁ ଯିବୁ, ବୁଲି ବୁଲି କହିବୁ ବାବୁ ମତେ ମୁଠେ ଭିକ ଦିଅ। କେ ଭିକାରୀ କହି ମୁହଁ ବୁଲେଇ ଚାଲିଯିବ ତ, କେ ଭିକ ଗଳା ବୋଲି କହି ତୋତେ ଠେଲି ଦେବ। ଭିକ ମାଗିବାକୁ ଯିବୁ ନା? ଯାଉନୁ, ଚାଲେ ଯାଏ କରୁ, ବାହାର ଯା ତୁ।
अरे ठियालु कहीं जा स्टेशन को जाई भिक्को मागिबो जा अरे जा भिक्को मागिबो स्टेशन को जीविनी लो बो जीवी से बड़ दांड को आ कहा को भिक मागे भी जानी छु कहा तो मागिबो तो जे भिक देले थाली पूरी जाए जार बड़ दांड रे गड़ी गले देह पवित्र हो जाए जार ना पाटी धरिले सबू पाप क्षय हो जाए सेहीपरि बड़ बंधु करुणार सिंधु जगतर नाथ जगन्नाथ को भिक मागिबी आउ तांकरी बड़ दांड ठिया होई बड़ पाटी रे कहिबी गुहारी सुन दिन बंधु महाबाहु महाबाहु हे महाबाहु मो बेटा पड़ी काले पड़ी जाऊ टंक तोरानी तो पाए मागे बिने मजीबा चाली काले चाली जाऊ स्वर्ग दुआरी जगते मागे बिने अंध भई मुखुसी नथाऊ पछे माखी अंध भई मुखुसी नथाऊ पछे माखी ए मन मंदिरे मोर तुमको पारुचे देखी ये बात की अब काहे की ये बात की अब काहे की तुम्हें थाऊ थाऊ करुणा सिंधु गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना दीन बंधु गुहारी सुना काशी भाई माउसी कोन हेछि माउसी कथाटा केमिति कहबो अरे कोन हेछि देखो एक अधरा गाड़ी एक्सीडेंट रे मो संगर बाबा करो